अगर आप भी चाहते हैं मनीष म्यूजिक भोजपुरी के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन के दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। मनीष वीडियो प्रेजेंट मोबाइल नंबर 91080817 आगे बढ़ी गे लॉकडाउन के डेटवा गे माइयो आगे बढ़ी गे लॉकडाउन के डेटवा गे माइयो तहो लाइना दूल्हा से भेटवा गे माइयो तहो लाइना दूल्हा से भेटवा गे माइयो दिन धारल हालाई बैसाख जेठवा गे माइयो दिन धारल हालाई बैसाख जेठवा गे माइयो बढ़ गे लॉकडाउन के डेटवा गे माइयो बढ़ गे लॉकडाउन के डेटवा गे माइयो छेवा का तिलक पड़ल छाप गइल काडावा एही सोची सोची हमर फेल होता हाडावा छेवा का तिलक पड़ल छाप गइल काडावा एही सोची सोची हमर फेल होता हाडावा तकी न लराहे बर्तन बलटी सेटवा गे माइयो तकी न लराहे बर्तन बलटी सेटवा गे माइयो तहो लाइना दूल्हा से भेटवा गे माइयो तहो लाइना दूल्हा से भेटवा गे माइयो Recording by Manish Music Bhojpuri. सारा सपनावा पर फिर गइल पानिया छाएला उनके कबले बनब दुल्हनिया सारा सपनावा पर फिर गइल पानिया राइटर राजेश के कबले बनब दुल्हनिया तला गल दिल पे ऐसन भारी चोटवा गे माइयो तला गल दिल पे ऐसन भारी चोटवा गे माइयो तभैले ना दूल्हा से भेटवा गे माइयो दिन धारल हालाई बैसाख जेठवा गे माइयो दिन धारल हालाई बैसाख जेठवा गे माइयो बढ़ गे लॉकडाउन के डेटवा गे माइयो। Recording by Manish Music Bhojpuri.